दैव दौड़ी मनीष गाई जेणिकी टाणिले तेणिकी जाई मो राजा विश्वजित शून्यता को नहीं बही पड़ी शून्य शून्य महाशून्य झीटी खाई से कुआड़े छाड़ी चली गला जहाँ को जीवन संगे करी से वार्धक्य अवस्था परपुरुष सह संपर्क रखी मते धोखा दे गला। हाय रे विधाता यह कि मो भाग्य लिखिथिलु ए दुनिया लागे मते काएका जीवन जतक केमिति लेखा ए दुनिया लागे मते काएका जीवन जतक केमिति लेखा बंसीबा मोरीबा मो पाई समान न पारुती बंसी ना हुए मरण लगु अछि मोते संसा ही संसा ए दुनिया लागे मोते काएगा जीवन जतक केमिति लेखा। राजा यह कि मो भाग्य लिखिथिलु आज आसे रुद्र ए राज्य सिंहासन रुद्र हाथ अर्पण करी मो सन्यासी जीवन यापन करी। बाबा रुद्र जेमिति आपण मनरे मने घर गोड़ गोड़ करे चली चली बाबा। हाँ रुद्र मु कथाटिए भावी रुद्र आज ठारू तू हे कुसुम पाटणार राजा प्रजा पुत्र सम पालन कर बाबा रुद्र ये आपण कौन कहते बाबा पुणी आपण थाउ थाउ एई कुसुम पाटण राज्य रे मो राजा हेबी। हाँ रुद्र ना बाबा ना रुद्र मु आओ ए वार्धक्य अवस्था रे राज्य कार्य संभाली पारिबी बापा आज ठारू तू हेबु ए कुसुम पाटणार राजा। ना बाबा आपण जमारू समिति कहंतनी बरं मो आपण को ए राज्य कार्य रे सहाय्य करबे बाबा आ आपण थाउ थाउ मो जमारू राजा हेई पारि। रुद्र मो कथा मानि जा बापा नियो आज ठारू तू ए कुसुम पाटणार राजा तेबे दियो दियो सही राजा मुकुरटा आज दिन ठो मोय कुसुम पाटण रे राजा है के राजा भोग करबी। तेबे नियो रुद्र दियो बाबा दियो। महाराज ए मूर्ख को पुणे राज्य से आसना ए मूर्ख को आपण जानि नाहंते महाराज आपण राजा ना कोन किए तुम्हें कहीं का मत बारण करूछ ओ आपण मते बा चिन्हिबे कोन आपण निज स्त्री को चिन्हि पारिलेनी महाराज मते बा चिन्हिबे कोन ए मूर्ख हे हम आरतीर हत्याकारी महाराज। ए रुद्र तेरे कौन कहबा को चाहू तुम्हें कह हमें सुना ये भी तू ओ राजा सिंहासन रे राजा भोग करबा समय रे ए राज्य रे राजा हवा परे तू पुरे ए राजा दरबार को आसी मो राजा हवा को लोक टक्कर अछु ये भी सुना तू मु के जानिबा पाई चाहछु मूर्ख। हां ठीक अछि ताहले ने देख मु के सत्यानंद सत्य जगो आनंद सत्यानंद हाँ सत्यानंद
अबे सोना एबे चिनी पारिलु मूर्ख तू हे जाए बंचिछु आउ पुणी ए राज दरबार रे तू हाँ मूर्ख मु कहिथिली ना जेउ दिन सत्य कथा आनिबी सेई दिन एई राज्य रे पाद मारिबी ए राज्य को तोर आसीबा कारण आसीबा कारण हैला राजा को सब सत्य कथा कहिबा पई आसीचे मूर्ख महाराज एही हम राजकुमारी आरतीर हत्याकारी महाराज एही रुद्र ही आरती को हत्या करिछि महाराज हाँ महाराज हाँ महाराज आपण पचारि देखंतु महाराज रुद्र ମୋ ଝିଅ ଆରତୀକୁ କିଏ ହତ୍ୟା କରିଛି ରୁଦ୍ର? बाबा आरती को परा ए सेनापति सत्यानंद हत्या करी दैछे आरती नव चौवन को देखि सही न पारे आरती को हर्षण करी हत्या करी दैछे बाबा ସତ୍ୟାନନ୍ଦ महाराज मु आपण को सत्य कहिबा लोक महाराज आपण एई मूर्खर ता मोला मा बाबार नाण पकांतु महाराज देखिबे महाराज एई निश्चय सत्य कथा कहिबो पचारंतु ରୁଦ୍ର ମୁଁ ତତେ ତ ମୋଳା ମା ବାପାର ରାଣ ଦେଉଛି ସତ କହିବାକୁ ହେବ ଆରତୀକୁ କିଏ ହତ୍ୟା କରିଛି କୁହ ବାପା ସତ କଥା କୁହ बाबा ହଁ ରୁଦ୍ର पुणी आपनको मो ऊपर विश्वास नहिला बोली मो मरी जाइथिबा मां बापांकर राण देई गलो ठीक अछि बाबा ହଁ ରୁଦ୍ର जेबे मो मोला मां बापांकर राण देइछ माने निश्चय मु सत्य घटनाटा कहिबी बाबा निश्चय मु सत्य घटनाटा कहिबी बाबा ତେବେ ଅବିଳମ୍ବେ ପ୍ରକାଶ କର ରୁଦ୍ର हो बाबा आरती को मु निजे हत्या करि देइछ महाराज देखिले तो महाराज यार गुण ए मूर्ख ही सब हम सुनार परिवार को ध्वंस करिछि महाराज ତୁମେ ଠିକ କହିଛ ସତ୍ୟାନନ୍ଦ ଏ ମୂର୍ଖ କୁଡ଼ାଙ୍ଗାର ଯୋଗୁଁ ମୋ ସୁନାର ସଂସାର ଉଜୁଡ଼ିଗଲା ଆରେ ମୂର୍ଖ କୁଡ଼ାଙ୍ଗାର ତତେ ଛୋଟରୁ ବଡ଼ କଲି ଶେଷରେ ମୋର ସଂସାରକୁ ଉଜାଡ଼ି ଦେଲୁ ତୋର କ୍ଷମା ନାହିଁ ମୂର୍ଖ ତତେ ମାରି ମାରି ଜୀବନରେ ମାରି अरे वो भी आज देखिबा को चाहे तबे माने समस्ते मोर कोण करि पारिबो महाराज ए नियंत्र चाबुक महाराज ए मूर्ख को उठी दंड दियंतु महाराज ए नियंत्र चाबुक महाराज ଆରେ ମୂର୍ଖ ତୋ ଯୋଗୁଁ ମୋ ସୁନାର ସଂସାର ଉଜୁଡ଼ି ଯାଇଛି ତତେ ଆଉ ମୁଁ କ୍ଷମା କରିବିନି ତତେ ମାରି ମାରି ଜୀବନରେ ମାରିବି ସତ୍ୟାନନ୍ଦ महाराज ଏହାକୁ ଜୀବନରେ ମାରିଦିଅ ଏହା ଯୋଗୁଁ ମୋ ସୁନାର ସଂସାର ଉଜୁଡ଼ି ଯାଇଛି ठीक अछि महाराज आपणक आदेश निश्चय पालन करिबि महाराज एई मूर्ख मते बिना दोषी रे दोषी करी एई राज्य रु तोड़ी देथिला महाराज एई मूर्ख को छाड़िबिनि महाराज ଠିକ ଅଛି ସତ୍ୟାନନ୍ଦ अबे सोना तो पुणी मो सहित रण करिबा पाए आसी हाँ हाँ मूर्ख मो तो सहित युद्ध करिबा पाई आसी अबे सेतिकी समय मोर धर्मर पिता मोते छोट बेलु लालन पालन करिसंती बोली ओ तांको ऊपर को हाथ उठे एबे साला तते मारू मारू जीवन मारी देबी ठीक अछि मूर्ख किए काहाको जीवन रु मारुछि हाँ जणा पड़िबो तेबे हे जाऊ शास्त्रीय परीक्षा तेबे हे जाऊ शक्तिर परीक्षा
আরে রুদ্র শোনা এই নিমক খারাপটাকু এই নি হাতগুলো বন্ধন করিবারে কাকা ଆଉ ଦେଖୁଛ କଣ ଅତି ଶୀଘ୍ର ସେଇ ସେନାପତିଟାକୁ ବନ୍ଧନ କରି ସେଇ ବନ୍ଦିଶାଳରେ ନେଇ ଫୋପାଡ଼ି ଦିଅ ঠিক আছে রুদ্র রুদ্র এবে আমার রাস্তার কর্তাটা সবু সফা হয়ে যাইছি আমি রাজ্যর রাজা হয়ে যাচ্ছি রাজা ନିଶ୍ଚୟ କାକା ଏବେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆମେ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲୁ ଆଜି ଗୋଟି ଗୋଟି କରି ସତ୍ୟ ହେଇସାରିଛି রুদ্র এই দেখো সেই রাজভূত ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଏଇ ରାଜ୍ୟର ରାଜା ହେବି ଆଉ ତମେ ହବ ମୋର সেনাপতি রুদ্র এই দেখো ମୋର এই ରାଜ୍ୟର ରାଜା ବକୁଟ ଆରେ ମୁଁ କେମିତି ଦେଖାଯାଉଛି କାକା পুরাপুরি সুন্দর রুদ্র রুদ্র ଏବେ ଏଇ ରାଜ୍ୟଟା ଆମର ହେଇସାରିଛି କିଛି ସମୟ ଆମେ ବିଶ୍ରାମ କରି ଏଇ ରାଜ୍ୟଟାକୁ ଉପଭୋଗ କରିନବା କାକା রুদ্র ଆରେ ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରୁଛି ତମେ ଏଇଠି ମୋର ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ ঠিক আছে রুদ্র দেবে ହଁ ପ୍ରିୟା ଏ ହେଉଛି ତମ ରାଜଉଆସ ହେଲେ ତମ ରାଜ୍ୟ ଦରବାରେ ଏମିତି ତାଲା ପଡ଼ିଛି କିଏ କ'ଣ ଭିତରେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଟିକେ ଡାକି ଦେଖ ঠিক আছে ମୁଁ ଡାକୁଛି କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ আরে এতে অবেলারে কি আসিলা যাই কি কবাট টিকে খোলে রুদ্র কাকা আরে তো পছন্দ করতে আরে কোন কাকা আরে ভূত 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 তাই আরে ভূত আসিছি আরে কোউঠি কাকা কাকা কোউঠি সেই ভূত আরে তো পছ পটে ভূত আরতির আরে ମୁଁ ଟିକେ ଦେଖୁଛି କାକା କୋଉଠି ମୁଁ ଦେଖିନି କାକା আরে সেইটা ভূত নুহ রুদ্র আরে এই পরা ଆମ রাজকুমারী আরতি ଏ ରୁଦ୍ର ତୁ ପୁଣି ରାଜା ତାହେଲେ ମୋ ମା ବାପା କାହିଁ হ্যালো হ্যালো ভালো ହେଲା ତୁ ଆଜି এই ରାଜ୍ୟକୁ ଫେରି ଆସିଥିଲୁ ମୁଁ ତତେ କହିଥିଲି ନା ଦିନେ ନା ଦିନେ ତତେ ମୋର ପାଠ ରାଣୀ କରି ରଖିବି ବୋଲି এই দেখ এই রাজ্যরে ମୁଁ রাজা ହେଇ ସାରିଛି ଆଉ ଏବେ ତୁ ହବୁ এই ରାଜ୍ୟର ପାଠ ରାଣୀ ଏ ସେଇଟା ତୋର ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଯିବ କେବେ ବି ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ହେବନି ହେଲା হ্যালো আজি
ଆଜି ମୁଁ ଯେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି କୋଟି କୋଟି କରି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇ ଆସିছিল। ଆଉ ଏଇ ଦେଖ ତୁ ମଧ୍ୟ ମୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛୁ। ପ୍ରିୟ ଏ ପ୍ରିୟ ଏ ପାପି ଶକ୍ତି ତମେ ହିଁ କଥା ଲାଗ। ତେବେ ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟା। ଆବେ ତୁ କଣ ଭାବିଛୁ ରାଜା ବୋଲି? ଆବେ ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବାରେ ବନ୍ଦ କର। ତୋର ସେଇ ସ୍ୱପ୍ନ କେବେ ମଧ୍ୟ ପୂରଣ ହବନି। ତୋର ସପନ ସରିବନି, ରାତି ପାହିଯିବ। ତେଣୁକରି କହୁଛି ତୋର ଶରୀର ସପନ ପାହିଲା ରାତି। ଆବେଶଲା ତୁ ପୁଣି ମୋ ରାଜ୍ୟକୁ ଆସି ମତେ ଧମକି ଦେଇ ଆସିଛୁ। ଆବେଶଲା ଯଦି ତୋର ଭଲ ଦଶା ଥାଏ ତେବେ ଏଇଠୁ ଚାଲି ଯା। ଠିକ କରି ତୋ ମୁଣ୍ଡ ଗଣ୍ଡିକୁ ଅଲଗା ଅଲଗା କରି ଫୋପାଡ଼ି ଦେ। ଆବେ ମୁଁ ଏଠି ଧିରୁପୁତ୍ର ନୁହେଁ ଯେ ତୋ ନାରୀ ଆଖି ଧରି ଚାଲିଯିବି। ଯଦି ତୋ ବଳରେ ଯଦି ଶକ୍ତି ଅଛି ତାହେଲେ ପୁଣି ଥରେ ହେଇଯାଉ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା। ପୁଣି ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା? ହଁ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା। ରେ ମୂର୍ଖ ଆଦିତ୍ୟ ଭାଙ୍ଗିବି ତୋ ଦମ୍ଭ। ରେ ମୂର୍ଖ ଆଦିତ୍ୟ ଭାଙ୍ଗିବି ତୋ ଦମ୍ଭ ଅପମାନ କଲୁ ତୁ ମତେ। ରେ ମୂର୍ଖ ଆଦିତ୍ୟ ଭାଙ୍ଗିବି ତୋ ଦମ୍ଭ ଅପମାନ କରୁ ତୁ ମତେ। ଆରତୀର ପାଇ ଆସିଅଛୁ ଧାଇ, ଆରତୀର ପାଇ ଆସିଅଛୁ ଧାଇ। ମରଣ ଲେଖିଲୁ ମୋ ହାତେ ଦର୍ପ ତୋର ଭାଙ୍ଗିବି। ତୋ ରକ୍ତରେ ହାତ ଧୋଇବି ଦର୍ପ ତୋର ଭାଙ୍ଗିବି। ସେ ନାରୀ ଆଖି ଦେଖେଇବାଟା ବନ୍ଦ କର। ଆରେ ରେ ଅଜାନ କରୁ ପଶୁ କାଞ୍ଚନା ଟିକେ ତୋର ଦୟାରେ। ଆରେ ରେ ଅଜାନ କରୁ ପଶୁ କାଞ୍ଚନା ଟିକେ ତୋର ଦୟାରେ। ନିରୀହ ନାରୀ ତୁ କରୁ ବଳକାର ଅରେ ଜଗା ପୋଡ଼ା ବୁହାରେ। ରକ୍ଷା ନାହିଁ ତୋହର ଖଟରେ କାଟି ଶିରା, ରକ୍ଷା ନାହିଁ ତୋହର। ତେବେ ଠିକ ଅଛି ମୂର୍ଖ, ହେଇଯାଉ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା। ଜଣା ପଡ଼ିବ ଅଙ୍ଗର ଅଛି କେତେ ଶକ୍ତି। ବସ୍ ତେବେ ସ୍ମରଣ କର ଇଷ୍ଟ ଦେବା ଦେବୀକୁ ତୋର। ରହିଯା ପୁତ୍ର ଆଦିତ୍ୟ, ରହିଯାଉ ରେ ପୁତ୍ର ଆଦିତ୍ୟ। ପିତା ପୁତ୍ର ଏ ମୂର୍ଖକୁ ଛାଡ଼ିବା ଜମାରୁ ଉଚିତ ନୁହେଁ ପିତା। ଏ ମୂର୍ଖ କେତେବେଳେ କଣ କରୁଛି ସେ ନିଜେ ମଧ୍ୟ କିଛି ଜାଣିପାରୁନି ପିତା। ହଁ ପୁତ୍ର, ତତେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବାକୁ ପଡ଼ିବ ରେ ପୁଅ, ତତେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବାକୁ। ସିଏ ତୁମେ ଆଉ ଏମିତି ମୋତେ ଶାସ୍ତି ଦେବା ସମୟରେ ଆସିକି ମୋ ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଛ। ସିଏ ତୁମେ ଶୁଣିଯାଏ ରେ ପୁଅ, ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିକି ଶୁଣିଯା ମୁଁ କଣ କହୁଛି। ରାଜା ପାଖକୁ ତୁମେ କାହିଁକି ବାରଣ କଲ? ମହାରାଜ ମୁଁ ପ୍ରଣାମ ଘୃଣା କର। ଉଠ ଉଠ ଡଙ୍ଗାବାଲା। ମହାରାଜ
ମୁଁ କଣ କହୁଛି ଏ ସତ କଥା ମୁଁ କହିଦେଉଛି ମହାରାଜ ମହାରାଜ ଏ ପୁତ୍ରକୁ ମୁଁ ଅନେକ ବର୍ଷ ତଳେ ସେ ନଈ କୂଳରେ ପାଇଥିଲି ତା ମା ଜନ୍ମ କରି ମରି ଯାଇଥିଲା ତା ମା ମୋ ପାଖରେ ଆଣି ସମର୍ପି ଦେଇଥିଲା ଏ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଏ ଆଦିତ୍ୟର ମହାରାଜ ଏ ଆଦିତ୍ୟର ଠିକ ଅଛି ଦେଖିବା ତୁ ହେଉଛୁ ପ୍ରିୟମ୍ବଦାଙ୍କ ବଡ଼ ପୁତ୍ର ଆଉ ଏ ଆଦିତ୍ୟ ହେଉଛୁ ଛୋଟ ପୁଅ ସେତେବେଳେ ତୋ ମାତା ଗର୍ଭବତୀ ଥିଲେ ଆଉ ନଦୀ ଜଳରେ ଭାସି ଯାଇଥିଲେ ସେ କେମିତିକା ଭଲ ପିଲା ଆଉ ତୁ କେମିତିକା ତୋ ଯୋଗୁଁ ମୋ ସୁନାର ସଂସାର ଉଜୁଡ଼ି ଗଲା ତୋ ମୋ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗିଲା ହେଲେ ଏ ସୁନା ଅଳଙ୍କାର ଦେଖିଲି ତୁ ଛୋଟବେଳେ ତୋ ମା ବାପାର ଦେଖିଥିଲୁ ନା अरे हो तो यही तो मोर स्वर्गत माता पिता पिता मोर प्रिय व्रत एवं माता मोर प्रिय बंधु को सुना गहड़ा तमाने तमर कहिबार अर्थात आदित्य मोर छोट भाई हाँ रुद्र ये होची तो छोट भाई ना ना मो एमिति केमिति मानक कथारे मो आसीछि ए माने बोधे छलना करुथिबे मते बंदी करबा पाई ना ना ए माने मो सहित छलना करथि ना खबरदार जेही मध्य चालाकी करबा पाई चेष्टा करनी नहेले गोटी गोटी करे समस्तंको हारी देबे बाबा वो जानी तमे माने मिछ कथा कही मते तम मानक कथारे भुलाए बंधी पकाइबा पाए जाछ अरे बाबा आज मो आपणक सामने गोटी गोटी करी सत्य कथा कहबी बाबा रुद्र ମୁଁ ମିଛ କହୁନି ରେ ରୁଦ୍ର ମୁଁ ସତ କହୁଛି बाबा रुद्र मोर भी गोटाए स्वप्न थिला बाबा आउ मो भी गोटाए भल मनीष है जीवन यापन करुथिली आउ मते आपण कथा देइथिले मो मां बाबा को आरती सहित मोर विवाह वरण करिबे बोली हाँ रुद्र आउ मो मध्य आपणक कथा को सहमत करि देइथिली आउ सेही समय रे मो आरती को कहली मो आरती को जीवन ठू बेसी प्रेम करुछि बोली आउ आरती मते मना करि दबारु मो आरती को हत्या करिथिली बाबा आउ सत्य धर्म न्याय क्षमारे चलुथिबा सेनापति सत्यानंद को मध्य हे राज्य रु तड़ी देइथिली बाबा रुद्र मो भली मनीष जदि एही दुनिया रे बंची की रहिबे तेबे तेबे एही दुनिया ता छारखार हे जिबा बाबा हाजी मु निजकु निजे आत्महत्या करि नेउछे चित्र पाड़ी जगु ए रुद्रर ए अवस्था ହେଇଛି ताकू डाक आउ ता हाथ गोड़ काटी दियो ठीक अछि महाराज जोठी थिले भी से मूर्ख को मु खोजी आनुठी महाराज ठीक अछि ताकू अविलंबे धरि आण सेनापति हाँ आदित्य बाबा तुमको आदेश दिगला से विचित्र पानी को आनिबा पई ए माउसी कहिले से विचित्र पानी रो खबर मो जानि छी हेडे काई ए माउसी को उठे आनी ये तो को बेड़ा रो बाळ भूता को धरि आनिछ से तो जानि छथि आदित्य बाबा तांको पचरन ताहेले ए बाळ भूता जानिछ से विचित्र पानी रो खबर हाँ आदित्य बाबा तेबे ठीक अछि मु ए बाळ भूता को पचारुछि से विचित्र पानी रो खबर
আবে পাড়া ভূত কে হেলা বুড়া আবে তু কোন সেই বিচিত্র পানির খবর কোন জানিস কোন নেই জানে আরে মুই তো ডুমের জোর নাট দেখি আইছিলি পেন মারুছে যে ছতা উড়িছে নেই দেখবার ওড়বু কি আবে কাই ছতা नहीं गे उसका भीजी जीव तोर मेजी के भी हम संगे ओड़मु तू तोर मेजी के मजा ने करमु त तुई मुदी तोरा नहीं हम আরে সেই কথা মু কহুনি हैं মু ভড়াই ভড়ারে কহুছি সেইটা যোটা গোড়ে হইছে না সেটি টিকে খোলি দেখো वर्षा होते भोका लोग चाप लागी ते नहीं जानबार की আবে কাই মতে তো দেখা যাউনি তুই তিন কোণাটা দেখবু কে তুই তো তিন কোণাটা আরে মু ভড়ারে ভড়ারে কহুছি সেইটা উঠাই দে ইটা? নহলে মতে জোর জবরদস্ত করে উঠাইବାକୁ পড়িব नहीं उठे रे भोका लाज लागसी मोके তারে খোলিবনি होए इगार लोग देखले यार मोके बचावे ता बोलछु रे गुला चिल कांड करी तुझे সতারে খোলিবনি नहीं अरे बुआ लाज लागसी আরে সে সতর পাই ए दे सुनानु तमर कोनिया कोएबा बेले खोलबी तमर कोनिया के खोलबी আবে ओ तू बेसी बेसी बकर बकर हो ना होए मुई मुनस নহলে मुनस पिला न बोले আবে বিচিত্র বাণী আবে पिला मोके देखला के डरू छे छुलू छे देखनु তুই ছড়া কেতে রূপ কেতে কোন বতাইবু তারপরে বি তোকে চিনি পারিবনি মরিব মূর্খা নিশ্চয় মরিব ई नाट करी करी बोया ही गला ना रे बुआ नाट देखी असला लोग के हुरु छे जे देखनु আবে পাগড়া তুই মদ মদা পিছু কি আরে পাউচ পুচা কি গোলা গুলি খেইছি আবে ও মূর্খ বলি কথা বলতে কোন করছি মূর্খ টিডিএমপি করিতে ভগুয়া তার ফুল ফর্ম জানিছু नहीं जानला কই দেবি টিডিএমপি তার মানে ধর্ষকলে मैट्रिक पास কাব্বা হিজিব হো कैसे বলছি বুড়া আবে সেই পাগল ভলি কথাবার্তা করুছ না দে দে এটা বনলা বকে আমাই বনলে নেই পারবার বুড়া বুড়ি হি গলা জ বনলে পারবা আরে তুই ঠিক বুঝি পারুছ এবে তু পুরা লাইন কো আসিবু एक नंबर बुढ़ा बुढ़ा एक्सरसाइज वाला पर लागू थी ना लेफ्ट राइट आगे पीछे डायनामो बाएं देखो এ পাইলু ये बुआ मेजी लोग पर मुनस पिला के नहीं मारत बेड़ी सुकी जे सन हे हो ए बेरसा गुरुवार परा दिन मेजी टुकिल मुनस पिला के मार सिकी हो एस गुरुवार ने से क्या बात है मुई पासरी साखी पासरी जे ए बताड़ी केबी के तमे खूब सुंदरी दिसु छ वाह मेजी लोकर मार खूब स्वाद आ गया के खींच देखनो पिला आग बाटे पद बाटे मारी पको तो दुई बाटे के पिटवा ठीक है जे हमर रुद्र बाबू कहीं गले ଆଉ ତ ପଛପଟେ ଅନନ ପଡିଛି ତ ଲୁତ୍ରା ବାବୁ ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ସେ ଚାଲି ଯାଇଛି ସିଧା ଜମପୁରୀକୁ मुई यार जे थी केते किलोमीटर हवा जे ଆବେ ओ ସେଇ ଜମପୁରୀକୁ ଯିବା ପାଇଁ ଏତେ ସହଜ ନୁହେଁ ସେଇ ଜମପୁରୀକୁ ଯିବା ହେଲେ କେତେ ଦୁଃଖ କେତେ ଯନ୍ତ୍ରଣା କେତେ ଯେ କଷ୍ଟ ସହିବାକୁ ପଡେ ତୋର ମନେ ଅଛି ନା ମୂର୍ଖ तू बेड़ा है लगा भुकुआ ए चेक दी हमर पाके আছে जमराजपुर मुई नहीं देखला बड़ी डोंगर चौकी देबू त जमराजपुर ତାହେଲେ ଯିବୁ हां ସତରେ ଯିବୁ होए ତାଉ ତ ପଛ କଲୁ जे हमर रुद्र बाबू के देखला के ଖବର ଲୁତ୍ରା ବାବୁ होए ଆଉ ସେଇଠି ପଡିଛି परिचे ये बुआ इटा भीड़ कुछ खुजिया टा ना के न भूसी भूसा दला हवा पिला के इतर नाड़ी नुड़ा कैटा भी नहीं चलवार ना ए दंडो मोर छाती तक को देलो पोतर पर लगलो दी चौचे गोसिया रहो तुम पर सबे लोग खेलता ना हो एक दुखन देसिया ए हाथी ए राजा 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 तू ई गाट टुकिल मन के लाइन मारू थिलु कुकुर कुठू
हेतिर लागी तू ओदा बसे मोलू रे रोणला से हे ओए डुगा वाला आगे ई तमर घर लोक मन के पतरा हनो ई मोरी वाला जे चोरी किए ना चोपा ए बिया नहीं हला जे ठेंगवा ता डुमा डुमी आंसो केनता नहीं चोपन ना जे सुनो न हो ई मोरी जाइছে বেলে ডগর ধরবা এটা খুব শয়তান কিলা কেনতা করছিলা রে তুলা দেখলো কি নেই हां कपड़ा कुपड़ी खणे होते हेले दियो ई किला के ढाकी देसी ने डगर धरबा ए हाथी तुई मुई केते संगे कुड़ा मद खाउथिले गोसिया हे हो ए डोका वाला गया तुम के ई रोजा घरती 4000 5000 टंका ड्रेस नहीं मिला जी 30 टंका खोदी आनी चाहो तुमके लाज नहीं लागबार ये हाथी तुई 4000 5000 टंका ड्रेस ती दुथिलु कुकुर मोई आज तो के 30 टंका खोदिया ओरे दउचे ना हाथी ए काकी ए कोका ई मोली गला जे बने हला अरे बुआ मुई कार घर खोरी की नमाजी करबी खेबी ना मारन जे जिन खाल कुर्सी से खाले से पड़ती जे टोगा वाला क्या 4-5 बरस हेला ना अमरती माने ने मोला मोके मोरा बेले डर लागसी जे तमे छन ढाबी दियो अरे बुआ हेंता के ए हाथी हाथी तुई केने छाड़ी गोलू ए सुडू तमर केटा लागसी जाडा छन थरी थुरा लाग फिकी न ए मोरा थिले छिटकिया ही जेसु जानल कि नहीं जे मोके पीटा पुटी नहीं कर आमे छिटकिया होता 21 दिन पुरले छीबो है आज्ञा कता कोई भी के हैं सोर लागला तो रुद्र के मारी करी बने कल हो बूटी बने कल हो छोटू थिला टुरा भागी गल हो पुटाई भागी गल हो कुकुर कोरा काम के धुकी मारू थिला कुकुर कोरा काम के धुकी मारू थिला की दले बाटे घाटे रुद्र के मारी करी बने कल हो बूटी बने कल हो छोटू थिला टुरा भागी गल हो पुटाई भागी गल हो पिता ए पिता ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ପିତା ଜାଣି हाँ पुत्र ଏ ହଉଛନ୍ତି ଆରତୀ ଏ ଆରତୀକୁ ମୁଁ ଜୀବନଠାରୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ପ୍ରିୟା ବେଶୀ ଭଲ ପାଏ ପିତା पुत्र ହଁ ପିତା हाँ पुत्र पुत्र ପିତା ଭଲ କାମ କରିଛି ରେ ପୁଅ ହଁ ପିତା ସେ ଝିଅଟେ ତତେ ବିହା ବର୍ପଣ କରି ଏ ସଂସାର ତମେ ଗଡ଼ିବ ରେ ପୁଅ ଏ ସଂସାର ଗଡ଼ିବ ତେବେ ଠିକ ଅଛି ପିତା बाहर वाले कहने अरे कहबनी कह दिया रे जैसा सुंदर तेरा चेहरा ऐसा सुंदर तेरा प्यार
दिल वाले कहने के प्यार वाली कहानी मैं बोली कह दिया